कृष्ण भगवान महाराज की। कुण करी है मारे सेवारो मोल? कुण करी है मारे भायारो मोल? याडी जगदंबा करे भायारो मोल। याडी जगदंबा करे भायारो मोल। याडी जगदंबा करे भायारो मोल। याडी जगदंबा किदी भायारो मोल। मनक्यारो मोल हे जायच। हा। जत्ताणी डोकरी डोकरा बेटे छ। वत्ताणी। वोनन खरावनी आप रटाताणी। गप गप खालच। कोनी, डगर जार बादेर माई मोल होच मनक्यारो। हा। ओर सारू। हा। मनक्यारो मोल हे जायच। अरे वा। हा। त्या टाइमेन। हाव। गराशा सांड गमागो। हा। सेवालाल रोय लागो। वा, वा, वा। जना जगदंबा याडी केलाग। हाव। सेवा। वा। रो मत। 52 भेरू 64 जोगणे। हाव। निर्माण करताणी जतकाई गराशा छ सात कवाडेर पर। अरे वा। वोन लान जान लावूचू केलागो। हाव। ओर सारू 16,108 नारी कृष्ण भगवानेरी। हाव। वो माती राधा पस प्रेम कर। हाव। राधा वरो मोल किदी। किदी। कृष्ण भगवानेरो मोल किदी। किदी रे किदी। करताणी। हाव। मनक्यारो मोल हे जायच। वा। हा। ओर सारू। हाव। म मामा। वा। म मामा छु, भाणजो तमेन मालम छ। तम दिटे कोनी। तमार मोबाईलेम तमार खिसेम छ। आब बी। आब बी तमार खिसेम छ। सोच। हॅलो। अब एक वर्षेन वर फक्त एक 10 दाड। 10-12 दाड रेगेच। बाकी। एक वर्ष दाड हो जाव, सारी रात लढेली मोठा तांडेर में। परेळी। आले देवाजीच्या मना, तेथे कोणाचे चालेना। दोयरो नाम एकच। मोटी भेनेर छोरा रहू। खूब काई मन भांडवू। दोयरो नाम एक। म केये पेक्षा तमार मोबाईलेम छ, तम लगाडन देखो मामा भाणजेरी। जन्मे बी तो एकच। लढाई। 30 वरस लढे नायक, 30 वरस। उढेर अभ्यास शिकरे पण म ओन जमे दूनी। उ लातानी किमीती तरी फेरन मन घालच। पण भाणजो हेतो नी करन छोडतो तो। पण भाणजो रे नी, उ ओन काई मन भांडतो ही नी। उ खूब भांड। भांडो। ओर सारू मनक्यारो मोल हे जाय चाहे ओन एक वर्ष दाड़ हेगो। न रोवाळो मनक्यारो यो। एक चार कडीरो भजन सोरो। तम सांभळ मेले छो। करन केर छ। काई केर छ? हा, साताळो काई खरे जीवनारो। साताळो काई खरे जीवनारो। श्यामराव रामधन जाधव, 50 रुपया ओर सामती पारितोषिक आव, धन्यवाद। और साथोसाथ रावसाहेब ताराबाई राठोड। ताराबाई रावसाहेब राठोड, उपसरपंच। ओ भेने समिती 50 रुपया पारितोषिक आव छ। जतराई छोडे वतराई यूट्यूब छ उनुराज। ओर सारू। नाम, गाम। ओ दिने। वाह। एक हाते यादी माय शक्ती वंदन हरो भरो रकाडिये। बोल सेवालाल महाराज की जय। कैलासवासी शिवाजी रामधन जाधव। वा रे वा। आज ओ बापून 12 दन हेगे। ओर नामेरो जागरण छ। वा, वा, वा। अन आबा तेती ऊ हा, वा। 12 वाजता आपणेन छोडेवाळो छ। आबा आता छ ऊ मंडपेर माई। मंडपेम छ। देखरोच पणी बोले जायनी। वाळ मारच वाळ। हा। वाळ दकावच काई? दकाय नी। काई हालच? फांटा। जना वाळ छ करन समजच। जना आपणेन वाळ छ करन कळच। बोले करत पणी बोले जायनी वन। ओर सारू? हा, वा। करताणी केर छ। अरे वा। सात आंबा तुटे जाय झाडेरो। आंबा तुटे जाय झाडेरो। पिळो पान गळी झाडेरो। पिळो पान गळी झाडेरो। काई खरो बाबा। शेवटेर कडी केगो। काई का? हा, मामा रे, काई खरे तारो मारो। अरे। हा, मामा रे, काई खरे तारो मारो। काई खरे तारो मारो। हा, हा। जीवडार काई खरो छेनी। कुणसे दाड आपणेन छोड जाय, कुणसे दाड फसा नाकिये। भरोसा छेनी। ओरो विश्वास देजो नी। हाव। आपण चालिया। चालिया। आपण बोलिया। हा, जको। सालीमेती आचो रिया। हाव। अबाल माऊली वर्णन किदो। किदो। ओर सारू। हाव। असो वर्णन हेजार बादेर माई। अरे। काय कर बाबा? नाशिवंत देह जाणार सकळ। ऐसा। सावधान। एक दाड सावधान हेळो छ। हाव। पाच जणा कंदी देह उसना मांगन लायलो वस्तू। हाव, एक देणू लागे छ। कतराक दाड रकाडिये। हाव। हाव। वो लोक मांगेन आवगे। एक दन देणू लागेच। देणू लागेच। हाव। जना यम राजा। वा, वा, वा। हा। दनरोज एक मनक्या, हा, एक एक घरेर मनक्या वटान ले जाव। ले जाव। आज एक घरेर पळी आवगी। आवगी। जना यमराजान मालकण केलाग, पतिराज। हा। बोल। यमराजा। अरे वा। आजेर दाडो मार मालकेन रे द, मालकेना। अरे। जना वो टाइमेना पाची प्रकार 36 भोजन करन घालू छू करन केलाग। हवा। यमराजान मया आवगी। आवगी। पाणी कोई देईन। मालकेर चिटी उपरेती रे, उपरेती। हा। मालकेर चिटी उपरेती रे। अन हऊ चिटी देखताणी ले जावाळो र। हा। पाच प्रकार 36 भोजन खायेन बेसगो यमराजा। हाव। जना मालकण काई केलाग। हा। मार मालकेर चिटी उपरेतीच केलागो। हऊ चिटी काढन। दिसताणी हेटेती घाल। बुडकान घाल दिनी जेवणेर नादेर माई। वा। जेवण खाताणी यमराजान मया आवगी। आव जाव। काई हे जाजो खेजाय केलागो, आजेरो आतेरो मनक्या छोड जायरो केलागो। चिट्टी उपरेत हेती ओन मालम हेतो। असो खाणो कोई कोनी खराय मनाबे। अतरा दाड केलागो मनक्या म वटा वटान ले जारो छु। हाव। तो मन कोई केलागो पाणी पी करन केनी ना, आज ये घर अतरा खायेन मळो छ। जे आरती केलागो। आज एन छोड। उपरेर चिट्टी यमेन मालम। हाव। चिट्टी बुडकार खिचन दिटो। वा। नाम how जायो, नाम how जा। पछे जे आपणे कर्मेर माई लक मेले छ। अरे। हा। वा। हाई के नाही चुकेवाळो जा। करताणीन, हाई भजन सांभळताणी रघुनाथ रामधन राठोड। हा। रेवाळो गोदावरी तांडा। हाऊ मारो भाणजो र न ऊ भाणजो ओरो युवाई र। हा। आज ओर भजन लिदे करन ओर समिती 11 रुपयार पारितोषिक आवा छा। ओ दिनो खातेती, ओन भगवान आने खाते दिदिये। अन भाणजेन भी सुख समाधान रकाडिये करन मारो आशीर्वाद। बोल सेवालाल महाराज की। जनारेक 50 रुपया आया छा। हा। डोकरा का नाचेन जारोच करन केरेच। हाव। पछ ओर सारू। हाव। ओर समिती 50 रुपया पारितोषिक आई छा। ओरो नाचेर गीत बोले पण नाचे वो। ओर एक भजन लेणु लागे छा। हा। तांडे मासनारे भाई। तांडे मासनारे भाई। कसा रे बाई, तांडेमा कसा रे बाई। बंगडीरो जोर लायो, बंगडीरो जोर लायो। बंगडी घालताणी देख, फेरी मारताणी देख, तांडेमा कसा रे बाई। राजा। नगरीमा रंगारा बाई। नगरीमा रंगारा बाई। रंगारा तो लोहाड़ी लायो, रंगारा तो लोहाड़ी लायो। समाज, समाज। भुलीबाई भुरिया मोलाव रे, ओरो भुरिया सुंदर छ। वा, वा। ओन घडेवाळो कुण विये रे, निर्गुणेरो सनत्कार। तो ई भजन सांभळान। काई नाम के? भीमराव रामधन जाधव, रेवाळो वडगाव। वडगाव तांडा। हा। ओर समिती 21 रुपया पारितोषिक आवच, धन्यवाद। ओ दिने खात्यात ईश्वर भगवानाने खात्यात करी विश्वास पाळू। सद्गुरुनाथ महाराज की जय। करताणी केर छा। हा। बापू चलेगो करेन रो रे हा। करेन रो रे हा। बापू के मेला करेन रो रे हा। केरो नारद मने माधुर रे हा। केरो नारद मने माधुर रे हा। बापू के मेला करेन रो रे हा। नारद मुनी आताणी पाची भाईन के लागो। काई के लागो? हाई आजेरो कार्य करणू लागच। हाव। जना वो टाइमेन पाची भाई के लागो, हमनेनच के लागो, हमार हमनेन खायन छेनी। काई छेनी आवडा येत। बारक्यास बारक्यास रेवो। हाव। अन आवडा यज्ञ करेच करन के प्रियाई। केरी तोय राई लेणू लागच। राई तो लेणू लागिये। हा। नायक साहेबेर राई लेणू लागी, काई कमी कष्ट छ काई? हा। कार्यक्रम सवार छ। वा रे वा। हो। पण आठ दडेती बेजार हेणू लाग। पाणी हानू करो छ, मनक्या कतरा बेजार हेरेच। हाव। कार्य करणो सोपा छेनी। कार्यक्रम अवघड छ। अवघड छ। अन कार्य करे छे तो भागेनी। याडी कुंती बोला तेरा कार्या। याडी कुंती केरी हो तेरा कार्या। कानान बला है तेरा वीरो कारिया। दोरा काना जाओ तेरा वीरो कारिया। दोरा काना जाओ तेरा वीरो कारिया। कार्य अवघड छ। कार्य सोपा छेनी। हा। सरपंचेर, पोलीस पटल्यार, नायकेर राई लेणू लागच, काई करिया, काई ना, दिंडी कुणस बलाया, ओर विचार लागच। आज हम ओ देशेर पकेरू, तम यूट्यूब दिटे हणू, हा, ना हमार माऊली के हणू, शब्द एक अनमोल छ। भजन्या तो शेत छ, असो काई छेनी। पण भजन विषय लागणू, आज कार्य कशेर जको आपण कळणू। हाव। पंडू राजा सारू। अरे वा। पाची बेटा कार्य किदे। हाव। हाव। आज ये बापू सारू पाच बेटी आणि दी बेटा। ये साथी हेताणी आजेरो कार्य, आजेरो जा। जनावर टाइम है ना? हाव। पाची पांडव विचार करे लाग, बापे सारू रोए लाग। हाव। अब हमेन ही कार्यच मालम छेनी, कार्य कसो करणो? हा। कार्य कशे सारू के लागो, काई लाणो? वा। एर सारू के लागो कृष्ण भगवानेर सलाह। सलाह लेणू लागे। ओर विचार लेणू लागे, ओर सलाह लेणू लागे। आणि उ जे किये जको के लागो। हाव। अर्जुना, तू जातानी कृष्ण भगवानेन बलान लिया, बलान। चाल खन खन। चलो जा रे यारे जुने, चलो जा। चलो जा रे यारे जुने, चलो जा। अर्जुन बलायेन चालो। चलेगो। कृष्ण भगवानेन के लागो। हाव। ओन बलान लावणो लागछ। वा। ओर राई लेवणो छ। जना। जना वो टाइमेन। हाव। अर्जुन चलो जारो। वा। जना भगवान कोई निंदेम, निंदेम आ जा। निंदे माईती कोई जागी जर। हरी सुतोची का जागो उचेरी माली मा। राजा सुतोची का जागो उचेरी माली मा। अर्जुन मेलो रे तारे घरे ना। अर्जुन मेलो रे तारे घरे ना। ओ हो हो हो। भगवान निंदेर माई र। हा। अर्जुन जाताणी घरे मुंडा खुबरगो। द्वारका नगरीम चलेगो जना मन मगने देशेती एक पत्रिका मिली ओना। अरे। हा। जना वो टाइमेन। हा। भगवान निंदे माईती जागी हेगो। हा। भगवान निंदे माईती जागी हेगो जना अर्जुन। पगेट उबरो। ओरे दृष्टि पड़गो, ओरे दृष्टि जा। हेलो। जना कृष्ण भगवान के लागो पांडवे पर। हा। काई तो काई न काई तरी काळ छ। हा। काई न काई तरी संकट छ। संकट छ। वतरा देशेरो मुराळी। आतेले उसको काय आयो? मन लेन आयो, मन लेन आयो। जना वो टाइमेन। काई वेगो? हे पांडवेरो छेनी चा भरोसो राम। पांडवेरो छेनी भरोसो राम। बोला, बोला। जाणू लागो अर्जुन कनारो। जाणू लागो अर्जुन सातारा। पांडवेरो काई भरोसो तो काई जारो छ। हा। आज वतेती के लागो मन ये द्वारका नगरी माई लेन आ मेलो छ। जे आरती के लागो भगवान पूछो कि अर्जुना, बोल। अतणी जे आर जको कारण काई छ? उरेन के लागो तोन राजा धर्म बलायच, धर्म जा। जना कृष्ण भगवान ब्रह्मांडेरो नायक। हाव। ओन कळगो। कळगो। पाची पांडव काई तरी संकट छ, संकट। मारो धर्म जे लोकुने वाला। राजा धर्म जे लोकुती वाला। राजा धर्म कीड़ी मुंगीने वालो। राजा धर्म कीड़ी मुंगीने वालो। आयो बलावो वोरे साथ जाणो लागा। कृष्ण भगवान विचार कर लिदो। काई किदो? अर्जुनेन के लागो, अर्जुना। हा, बोल। हा। तू मार नगरीन आयेची, मार देशेन आयेची। हा। ओर सारू कारण काई छ? कारण काई छ? छ। ताणी ले जारची, कारण काई छ? कारण काई छ? जरा द्रौपदा वाट जो। आज के लागो मार पिताश्रीरो कार्य छ। हा, वा, वा। भाई आवळोच। ओर सारू के लागो। तोन ले जार छ। हमेन काई कळेनी ओ मायरो। हा, वा। जेर सारू के लागो कृष्णा, तोन बलायेन आयेचू, तोन बलायेन। मारो जाळो तारे लारा। मारो जाळो तारे लारा। ब्रह्मांडेरो नायक के लागो तू आयेची। हाव। काई मन संत बी आणि दुर्जन बी से सारखेच के लागो। सारखेच। तू मन बलायेन आयेची। हाव। चाल के लागो। जना वो टाइमेन। काई वेगो? अर्जुने लार कृष्ण भगवान कोई वाटेन लागो, वाटेन। आनो मग्न देशेर चिठ्ठी वाळेन के दिनो। मग्न देशेवाळेन के लागो बाबा। तोन काई चावच? मार दृष्टी के लागो अर्जुन पडगो छ। हा। आंगड्या। तू जरी आये व्हीस, हा। तो ये बारीन के लागो म काई तार लार आवळो कोनी, ओर सारू के लागो, टाइमेरो बंधन छ। भगवानेर कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरी वाटे देवा। याडी बापेरो पुण्य लागेछ। अन शेवटेन असो कार्य देखेन मळछ, टाळेवाळो ऊ छ, जना कुकर रेते आपण, पाणी पडरो जना, घाबर गेते। मग बांधो ऊच काई हे जको हे। वतराज आधार, मनक्यान आधार लागछ, अब आधारे सही पिसा देईन जारे। हा। मार छोरा गे बँके। दाखला जेगो आपणो आधार। अन आधार घर मेलगोच, ओन कशेर पिसा देच, मन कर तात्या पिसा देईन जारेच के लागो मन का? तू काई काई दिनो? आधार कार्ड घर मेलगो, मग पिसा कु दिये तो? हा। ओ सारू, मनक्यान आधार लागछ। बोल सेवालाल महाराज की।